फिलहाल जो किसान आप कैमरे पर देख पा रहे हैं, खेड़ी तहसील जो है उसमें ये मौजूद है और 15 करोड़ रुपये इनके खा गया। कौन खा गया? जो है इल्जाम लागण लाग रहे हैं डिप्टी सीएम पे। हरियाणा के डिप्टी सीएम के लिए इनका कुछ समझौता होया था, 15 करोड़ रुपया का होया था और वे रुपये जो है गायब हो लिए, तक इनके खाता में नहीं आए। तो राम राम भाई। राम राम भाई। जो ये इल्जाम लागण लाग रहे, साची है? भाई, 2021 में फसल खराब हो गई थी, पूरी कॉटन खराब हो गई थी गुलाबी सुंडी तै, और ये पीसे लड़के लिए थे और पूरा हरियाणा में मुआवजा मिल गया था, मात्र तीन तहसील छोड़ दी थी। हाँ। जिसमें अपनी एक खेड़ी भी थी। हमने संघर्ष करया, भाईचारे ने सहयोग करया, हम यो आंदोलन जीत गए। सरकार के साथ समझौता होया, 6500 पर एकड़, 23,000 किल्ले थे। सरकार के साथ कौन से मंत्री के साथ? डिप्टी सीएम दुष्यंत चौटाला के साथ समझौता था दिल्ली में, और उन्होंने कहा था कि हम आपको मुआवजा देंगे नहीं। मैं फिर देव कहेगा भाई, क्या तो बुलाए थे अड़े? हाँ। बोले, हमें देंगे तने, हमने आर्थिक सहायता। आर्थिक सहायता। तो बोला, साथ तै 100-200 रुपये कम देंगे। मैं 100-200 छोड़, 500 रुपये छोड़ा, हाँ, मिलने चाहिए सबने। हाँ। बोले, सबने कुकर है, जो मुआवजा है, उसकी कंडीशन हुआ है यार, जिस भूमि का बीमा मिल रहा है, हाँ, उसती कोनी उसती नहीं मिलेगा, और जो 5 एकड़ तो ऊपर है, उसती नहीं मिलेगा। 23,000 किल्ले थे, मैं सबने मिलने चाहिए। बोला, ठीक है, सबने मिलेंगे, कोई कंडीशन नहीं होगी। सही बात है। समझौता हो गया, वो पैसे भी आ गए। राजेंद्र लतानी और मंत्री अनूप धानक है, मैडम, डीसी मैडम प्रियंका सोनी। प्रियंका सोनी। यहाँ घोषणा करके गए थे, वह पीसे तहसील में जरूर आ गए, लेकिन एक साल हो गए लगातार वो पीसे नहीं बढ़ रहे। हमने उसमें 5 दिन की यात्रा भी करी, डीसी ते मिले दो बारी। मिनट, तहसील में रुपये आ रहे हैं, किसाना खाता में कोनी आण लग रहे? किसाना खाता में इतनी 6 करोड़ रुपये पड़े हैं, 6 करोड़ कुछ, शायद 80 लाख रुपये। यो न्यू तो नहीं है जो मतलब जिनकी कंडीशन थी उनके रोक लिए और बचदे गेर दिए? वो बचदे भी गेरण लगे हैं। वे भी खावै थे। वे 5 तारीख ना हम बैठे नहीं, जद पीसे गेरण लगे हैं, नहीं वे भी टाला कर रखी थी, बिल्कुल बंद, क्लोज कर रखा था सारा सिस्टम, एक भी पीसा नहीं गेरण थे। आप एक तीन, सुन मेरी बात है, हाँ। तीन बारी कागज दे लिए थे, चौथी बारी हमें खुद देवा हाँ, इनमें गेर भाई, जद पीसे पड़ा, नहीं पीसे कोन गेरण थे। आप एक यात्रा भी लेके गए थे। हाँ, 5 दिन की यात्रा करी थी हमने। उस टाइम डीसी ने कहा था कि आप 1 घंटे में आ जाते, हमें समाधान कर देंगे। हमने कहा कि आपके बस की बात है तो हमारे अगला, आप बात करो, नहीं तो फिर सरकार से बात कराओ। उन्होंने कहा कि मैं, कोई दिक्कत नहीं, मैं सरकार हूँ, आपका समाधान हो जाएगा एक हफ्ते में, लेकिन वो आज तक भी हफ्ता नहीं आया है। तो फिर अगली घड़ी फिर आप 1 घंटा में बिक जाते, मैडम ने कहा था तो। मैडम की तो बदली हो गई थी उस टाइम। अच्छा। हाँ, ये जो दूसरा डीसी है, उसके साथ बात हुई थी। 1 घंटा में फिर भी गए थे हमें। फिर भी कोई समाधान नहीं हुआ। फिर उस दौर जवाब भी कोन था, उसके पास कोई जवाब नहीं था। एसडीएम के पास फोन करया कि इनकी फाइल देखिए कड़ा है, और दो बारी फाइल जा ली चंडीगढ़, उस पर ना तो न्यू लिखा आंदा इनके पीसे बांट दो, ना न्यू लिखा आंदा ना बांटो। तो गड़बड़ ऊपर तक है। अरे पाछे एक शादी थी, अरे डिप्टी सीएम भी आया। हाँ। जद भी गया, तहसीलदार भी बोला, "अब इनके पीसे बांट दे।" ये एक दिखावा था, इशारा तो ऊपर पे है। हाँ। उनने कह रखा कि भाई तंग करो इन लोगों ने, ये धक्के ते पीसे लिए हैं, हमारी मर्जी तो नहीं दी हमने। आपके इतने अच्छे विधायक हैं जो आपकी सारी समस्या सुने, उनके धोरे बिक जाओ। ये तो खोपर है। इसती तो खुद का पेट भरण का मतलब था, किसाना का, जमींदार का, गरीब का कोई आंट नहीं थी। तो आपने उन्हें 70,000 वोट क्यों दिए थे फिर इस तक? वाए तो गड़बड़ होगी। वाए तो गड़बड़। वाए तो गड़बड़ होगी। पंचकूला ही मुद्दा ठहर है यो। हाँ। घाघर नदी का मुद्दा ठहर सके यो। और उल जुलूल बात कर सके, लेकिन काम की बात। पाछे जद बैठे थे, जद तो हमने हरामखोर बताओ था। ये किसान कमा के खोर नहीं है। बिल्कुल। और ये तो वे हैं जो औरां का भी पेट भरे हैं। उसती भी बता दें, कोई बात नहीं, टाइम मान लग रहा है, वो फिर आओगा लोगों के बीच में। इतना नकली, इतना गंदा आदमी मैं तो देखा नहीं कड़िया। वो भी कोनी। सबसे घटिया आदमी रामकुमार गौतम है, जिसने इस नानू धड़ का नाश करने में कोई कोर कसर नहीं छोड़ी। न्यू का मेरे पास, मेरे बात कोनी रे, तू रिजाइन दे दे, फिर को और भाई आ जाएगा कौन को। सही बात है भाई। बात कोनी तो रिजाइन दे तू, पद पे कोई इसा आ जाएगा जिसके बस की बात होगी। हाँ, कोई और भाई आ जाएगा, कौन को और देख लेगा। लेकिन इसने तो भाई अपना परिवार के, अपने यारे प्यारे के, अपने घर बनाने का मतलब है, इन्हें कोई मतलब नहीं किसी का है। इसती तो नाणूद हल्का नाश करण का काम करे है। बिल्कुल। और कुछ का किताब है तो जो किसान को मोह है तो ना खुद का नहीं बल्कि पूरा देश का पेटवा भरा है और उन्हें तो चाल है काम। और जो विधायक साहब है, आप लोगां ने हरामखोर को है, के कहना चाहोगे? के कहांगे भाई जो हम? खुद हरामखोर और दूसरा हरामखोर कहा रहा है। बिल्कुल भाई, ताऊ ने सही बात कही है, बोला आपणे बरगा औरां ने समझा करे। हाँ, क्यों इसकी सरकार में चलती भी कोनी, यदि कोई नहीं पूछता यो एमएलए है ना। ना, ना, मुख्यमंत्री के लिए एक नंबर की ट्यूनिंग है, एक नंबर की ट्यूनिंग है। इसती विधानसभा में सबसे ज्यादा टाइम देवे हैं। जो सरकार के खिलाफ बोल रहा है, जो मुद्दे ठा है, उनकी टाइम नहीं देंदे। उनके खिलाफ देख दे विधानसभा में, स्पीकर वॉकआउट करवा दे उती, उती बाहर करवा दे, सस्पेंड करवा दे है, लेकिन इसती कोई कुछ नहीं कहंदा। सारी की सारी खट्टर गल है। उसका डिप्टी सीएम गल इसके को रोले होंगे, वो भी मंत्री पद का रोला है। इस जनता इतनी पागल नहीं है, सारी बातां का बेरा है। इसती तो मंत्री पद चाहिए था और अपना पेट इब भी भरा ही हो। एक नाला बना था, हाँ। उस नाले पे मुख्यमंत्री ने सम्मानित करा दिया ठेकेदार, और वो फिर भी पूरा कोनी यार, दो नंबर का माल ला दिया। पीसे चाटण का मतलब है इन्हें। और ये जो डिप्टी सीएम दुष्यंत चौटाला, इसका भाई, इसकी माँ, इसका बाबू, चारों के चारों जुटे खड़े हैं लूटण खातर पूरे प्रदेश ने। और 15 साल के भूखे थे भाई, हमने बेरा कोन था, गलती होगी म्हारे पे। 15 साल हो गए थे राज माए, मरे थे भूखे। सबसे बड़ा विश्वासघात उठ रही थी और वा काटण लग रहे हैं। नाणूद हल्का तो छोड़, कड़िया भी एक पत्थर लाया तो दुष्यंत चौटाला ने आपका नाम था। कड़िया आया हो तो गौतम ने, गोमत ने, गौतम ने। तो मेरे तो कुछ दे आए कोनी बोल्या। देन रुपये चाहिए थी और देन पब्लिक तक के मतलब था इतनी यार। इतनी तो माल चाहिए था, माल खाण ने। रोला इसका और को बता, इसकी पर्सनल दुश्मनी है दुष्यंत गला है। बिल्कुल। इतनी तो माल खातर रोला कर रहा है। और खट्टर हो रही थी बतेरी बढ़िया मानना है। जिनका यो कह दे, इसका काम भी हुआ है। हाँ, दादा तो कहेंगे, दादा सराय के ले ले काम इस पर। चलो, इब लास्ट में बात करा, फाइनल आपकी मतलब के कुछ मुख्य मांग है, वह पूरी नहीं होगी तो के एक्शन ले? भाई, 2021 का जो गुलाबी सुंडी ते फसल खराब हो गई थी, उसके पीसे रह रहे हैं, वह लेंगे ना, 1 रुपया छोड़ दे भाई, कदे किसी भाई के बहम हो। 2022 का हिसार डिस्ट्रिक्ट में तो 72 गाम रह रहे हैं, खेड़ी तहसील के पाँच रह रहे हैं, 1 रुपया उनका नहीं छोड़ दे। और फसल खराब इब भी है, म्हारा तो लड़ाई में बीत जाएगी जिंदगी, मन देख लिया अपना, और कोई नहीं ठिकानी। बिल्कुल, और अगर इब सरकार अगर नहीं मानती है तो के कुछ एक्शन ले? कर दें पहले तो, या तो म्हारा हाथ लगी है। इसके ताला जड़ दो। ताला मेरे दे। इसका ताला इतनी क्या कोई मेरा तन बेरा है? ये जो बिना कंडीशन के पीसे मांगे डाले करके। अच्छा। फिर रोला कराएं बड़ा तो। चलो भाई, जिस उस पर राह पर सरकार चल रही है, उसे पर जो है किसान साथी चल पड़े। बोले, पहले एक बार जितना आवे उतना आने दो, फिर आगे देखाएं। जिनसे जमीन पे कंडीशन नहीं है, वही गड़वावें पहले तो। हाँ। और फिर इतनी तो कुएं बंद कर लिया से। घर की है बात। अरे घर की बात है या तो मामला है कि मैं नहीं हो तुम हो। और इनकी फिर जो ये जिनसे बकवास कर दिया ना, नहीं, इनकी घेराबंदी करनी शुरू कर दी, इन पे कार्रवाई चालू कर रखी है। 24 का इलेक्शन आने लग रहा ऊपर ते। अब 24 का फिर कर भाजन लग गया राजस्थान में। कोई कहीं फिर है, वो जो करे ब्याह करे नहीं कुत्ती, वो देखा कर कड़िया पाए जे जगह, हाँ। जगह टोंदा अंडा है। और ओड़े भी तमने देखे होगे मीडिया वाले भाई हो, तम तो हिसार में इंसो का स्थापना दिवस मना रहे थे एक तो। हाँ। उसमें हूटिंग हुई। हाँ। के कहा, प्रांजल दहिया गाना तो सुनावांगे जद अजय सिंह का भाषण सुनोगे। हाँ। और राजस्थान में के कहा, हनी सिंह का, भाई डॉक्टर अजय सिंह का गाना सुन लो, के लग रहा है डॉक्टर, काहे की पीएचडी कर रहे हो, कोई सर्जन है, बकवास बना रखी खामखाई की। बोले इसका डॉक्टर साहब का भाषण सुनो, और कड़ा डॉक्टर है, मैं कहा, रहने दो, हमें क्यों नाश करो हो? डॉक्टर नाम है जो बड़ा सम्मानित है, उसका भी नाश कर दिया ना, तो ये किसे कुछ नहीं छोड़ दे, इनका जो सर लगा उसे लपेटा ही है। बिल्कुल। सबसे बड़े चोर और किसाना के गद्दार, जो किसाना के नाम पर वोट लिया और किसाना के गल पर पैर टेकने का काम करे इनने। ये फिर आपके बीच में आओगे, आपके विधायक भी आओगे, आपके डिप्टी सीएम भी आओगे, आपके सीएम भी आओगे, हमने 5 साल में अच्छे काम करे हैं, उनके हवाले रख के वोट दे। एक भाई वोट दे दें, कोई बात नहीं, वोट तो गिरने हैं, किसानों ने तो वोट गिरने हैं। एक काम अच्छा बता दियो, मैंने यो कर दिया, वोट दे देंगे। वोट दे देंगे। एक कहने को नहीं जगह, हाँ। एक काम तो कर रखे इनने, अपने यारे प्यारे, अपना घर, कड़िया जमीन ले ली, इतने रिपोर्ट कार्ड में बैठे भाई, कितने ने राह दे रखे इनने, वो सारी दुष्यंत ने खरीद रखी है वहाँ। फिर सीएम साहब तो न्यू कह, बिना खर्ची पर्ची की। अब बिना खर्ची पर्ची कोनी, फिर उनकी तो चलेगी, और गरीब आदमी की कोनी खर्ची पर्ची तो। जो उनके बागड़ बिल्ले नहीं है, सारे एक से है। और एयरपोर्ट के चक्कर तो सारी जमीन खरीदे बैठे हैं कुंगर। के राह मांगे बेचारे ग्रामीण, वो राह कोन दिया उनती। सारी सारी बकवासबाजी है यार। अरे इन्ना तो आण दे, टेम आण दे, फिर देखांगे। तो मुख्य मांग जो है वो आपके रपिये और सुंडी तै जो फसल खराब हुई है वो। आई बड़ा कड़ा दे दे, फसलां कोन दे देती तो। पाछला में सबर कर ले। ना, सबर तो कोन करते। तीनों साल का लेना है। लेना तो तीनों साल का है। हाँ। फिर रोले हमने बड़े फालतू लड़ने पड़ेंगे। बिल्कुल। हाँ। और इसका आपने जो है किसान आंदोलन करया होगा, उसते बेरा पाट गया होगा, छोटी मोटी लड़ाई तो मानने कोनी। भाई देख, एक बात है, ये तो इनकी बड़ो को तो कराया लेकिन मैं किसानां पे। हाँ। और जे बिछड़ गए नहीं है, फिर तो रोड पर कोन लिकड़न दे भाई, ये तो बहुत बड़ी बात है। जे न्यू कह दे ना हम रोड पर जावां, हाँ, लिकड़न कोन देवां। बिल्कुल। उदी राय बदलना पड़ेगा। उसका दादा को लिकड़न दिया था कंडेले था। हाँ, कंडेले। उसका दादा कंडेला लिकड़न कोन दिया था भाई। बिल्कुल, तो लास्ट में बात करें, सरकार तक अगर या वीडियो पहुंचे है तो के कुछ मांग रखनी है मुख्य? मुख्य मांग तो ये है, हमारे मुआवजा होना चाहिए, फसल खराब हो रही है अभी, किसान तो इसके फसल का सहारा बैठा है, ये सरकार देंदी नहीं। सही बात। और लेके उठांगे, इतना उठते बीजा में सुधार होना चाहिए। बीजा में सुधार होना चाहिए, दवाइयां में सुधार होना चाहिए। सब सरकार का काम है, नकली इनको पैसे दे देते हैं कंपनियां सरकार को, अब नकली बीज बनाओ, नकली दवाई बनाओ। और पीसे के दे दे, इनके खुद के रिश्तेदार हैं। हाँ। अरे एक और भाई, तेरी वीडियो के माध्यम से बता दूं मैं, ई फसल बुआरे का टेम है, अगर किसी ने खाद स्टॉक करया और किसी किसान का दवाई ले दी, है नहीं। जो दुकान वाले हैं भाई, प्रबंध उनका भी करांगे। बिल्कुल। अरे खेड़ी तहसील वाले जितने भी हैं, खेड़ी चौक पे बैठे हैं भाई, इलाज इनका भी करांगे फिर। सब जे किसी ने भी किसी किसान का दवाई ले दी नहीं खाद के गैल, फिर इलाज इनका भी होगा। बिल्कुल। फिर खिलाफ इनके भी नारे लावांगे, चाहे इनका बारना बैठना पड़ियो फिर। ये भी ध्यान रखें भाई, किसानां गैल कोई जाती को नहीं होने देवां। सही बात। अपने जो सही रेट है उस रेट में माल बेचो, और किसी भी किसान के डीएपी के गैल कोई दवाई ले दी तो फिर गड़बड़ होगी। सही बात है। अरे तो लोग बड़े चुप बैठे जी, विधानसभा और लोकसभा भंग हो जाएंगे जी, इनका डले लटका देंगे, गामां में नहीं बड़ेंगे। या बात तो किसान आंदोलन में भी कहा करते, बोले बीजेपी ने बड़न कोन दिया, वो जनसंवाद कर गया। कोई बड़ा कड़ा के गया, आपके आदमी, बीजेपी के आदमी बुला ले, 20-30 आदमियां ने, उनके लिए बात करे, बाकी हमें पुलिस बाहर भेजे है। जनसंवाद थोड़ा तो लोग हंसी करता फिर है। जनसंवाद को नहीं है। लोग हंसी जनता के मजे लेंदा हांडा है। बिल्कुल, चांद पे भेजण की बात करें, इससे फालतू के चाहिए। हाँ, एक वो अपना बेबे थी, कौन से गांव की थी, मेरे तो ध्यान नहीं। भाटल की थी। भाटोल। उत्ती न्यू उधर तो बोला, वो कौन सा था? चंद्रयान 4 में भेज दें। चंद्रयान 4 में भेजांगे। कमाल की बात है, एक संवैधानिक पद पे बैठे आदमी इस तरह की बात करेगा, बड़ी शर्म की बात है। अरे एक और दिया था बयान, तार दो याद कोनी, मेरी याद आ गया। नू का मामला आजाद है, न्यू कहा था भाई, हम यार एक आदमी सुरक्षा नहीं कर सकते। हाँ। ऐड़ा लोगों ने खुद भी सुरक्षा करनी पड़ेगी। और खुद ही कर रहे हैं, आई थी राम, इसे की संभाल रखा, हमने रखनी पड़े फिर। वोट हर एक आदमी ले है, जो कहे बोले, यार, एक की सुरक्षा नहीं कर सकते, और उसका फूफा करेगा सुरक्षा, सुरक्षा सरकार करेगी। बिल्कुल था। हाँ, सरकार का फर्ज बनता सुरक्षा करने का हर एक आदमी का। भाई, इनके जांदे के पा हैं। ठीक है भाई। ये जो बोलण लाग रहे हैं नी, इनके जांदे के पा हैं। बिल्कुल ताऊ, ताऊ की बात सही है। सब तो आखिर में एक बात कहना चाहे भाई, ये वो है, थारा पेट भरा है, चाहे खाकी आले हो, चाहे पद आले हो, अगर इनने जो है अनाज देना तारती बंद कर दिया तो थारी रोटी गूगल ते डाउनलोड कोनी होवे। तो इनकी समस्या जो है इनकी कोनी, पूरे देश की है, उस पर जो है कदम ठा लो कुछ। और वो भी थारे जांदे के पैर है, ताऊ वाली बात है, 24 का इलेक्शन सर पैर है। पेट क्यों भरे है, ऊपर जवान रक्षा भी तो देश की करे हैं, दोनों काम ये। बिल्कुल, जवान भी किसानां के बालक करे हैं। और इनका आदमी को लग गए बालक इनका। ताऊ उन जवानां का भी कर दिया प्रबंध, 4 साल के कर दिए। हाँ, कर दिए, खो दिया सौदा सारा, ये के प्रबंध कर दिया यो। शहीद का दर्जा नहीं उसमें। कुछ भी कोनी, शहीद का दर्जा नहीं और भी कुछ भी कोनी, ये सारा काम खोड़ खा करया है। बिल्कुल भाई, आखिर में थारी के राय है कमेंट बॉक्स में बता दो और वीडियो ने शेयर कर दो। बहुत बहुत धन्यवाद। जय हरियाणा, जय हरियाणवी।